त लतीफ़ जे उन रस्ते ते हलणो आहे जो अख उल्टी धार वऊं उबतो आम खां जे लहवारो लोक वहे तूं ऊंचो वहे उभार। अॼु जे दौर जूं तक़ाज़ाऊं लतीफ़ी तक़ाज़ाऊं ही आहिनि। आराम जे ख़ातिर पंहिंजी ज़िंदगी गंद में गुज़ारे हिन दुनिया मां बेनामो निशान थी वञणो नाहे। हिन दुनिया ते पंहिंजे कदमनि जा निशान छॾणा आहिनि, पंहिंजे पोरे जा, पंहिंजे पघर जा, पंहिंजे इल्म जा, पंहिंजी अक़ल जा, पंहिंजे वजूद जा। दुनिया में ईअं गुज़ारे वञणो आहे जो वक़्त जे वारी जे मथां निशान हुजनि, ईंदड़ नस्ल चवनि यार त को मुड़ुस माण्हू हो जो रही वियो हो, फलाणो फलाणे जो अलाए केरु हो, पर निशान बीठा आहिनि। लतीफ़ चाहे थो बिना निशाननि जे हिन धरती तां वञूं नाहे। आयो आहे बुरो हो बंभो, पर आरियाणीअ उजारियो लाथो सभु लोक तां हाड़े धणीअ हो, छुरियूं छुरण सिखियूं पुनूं कयाऊं पोइ आयो सो अतो जंहिं ॾुखियूं ॾुख विहारियूं। आया पंहिंजी ज़िंदगी ॾुखियनि खे ॾुख विहारणो आहे कोन्हे। इहो लतीफ़ जी वाट आहे, संशुदी आहे। लफ़्ज़नि जी खेॾ कान्हे, तकरीर कान्हे, शाइरी कान्हे, संसूदो फ़ैसिलो आहे। कहिड़ी वाट? मौक़े परस्ती जी वाट, इब्नुल वक्ती जी वाट, दुश्मननि जे अॻियां पेरनि में नूस नूस करण जी वाट, या